रहिस हे, जान दे, पिक्चर। पिक्चर देखे गे रेस? मोला बिना बताए का पिक्चर देखे गे रेस तैं हा? हाँ, छत्तीसगढ़ी पिक्चर देखे ल गे ना, एक ठन नहीं पैसा खर्चा। सब पिक्चर के बारे में बोलबे ना, सुन लूँ, समझ गे? छत्तीसगढ़ी पिक्चर के बारे में अइसने मत बोल, समझ गे? छत्तीसगढ़ी पिक्चर के बारे में जानथस का? भूलन पिक्चर देखेस? भूलन पिक्चर नेशनल अवार्ड लेके आय हमर छत्तीसगढ़ में मनोज भाई। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। छत्तीसगढ़ी सिनेमा की ये जोड़ी ला तो आप सब्बो झन जानत हो। सिरतोन म फेंकू अउ पूनम के जोड़ी ह यूट्यूब के बाद अब फिल्म म भी कमाल धमाल मचात हे। हाल ही में टीना टप्पर म दोनों झन नजर आए रिहिस हे अउ अमलेश नागेश, पप्पू चंद्राकर, कॉमेडियन नितेश के संग वो ह बिल्कुल नोकझोंक करते हुए एक सुग्घर कॉमेडी सीन हमन देखेन। अब ये बीच म फरवरी के महीना म पूनम के एक फोटो सोशल मीडिया म भक्कम वायरल होथे। फोटो म पूनम ह एक लइका ला पाए हुए अउ मुस्कुरात हुए दुलार करत हुए नजर आथे अउ देख के ये लगत हे कि पूनम ह सुग्घर लइका ला जन्म दे हे। ये देख के हर कोई पूनम ला माँ बने के बधाई देवत हे अउ कई झन तो ये पूछत हे कि लइका कब होइस हे। त संगवारी हो, जब ये फोटो ला महूँ देखे हों त महूँ लगिस हे कि पूनम सिरतोन म माँ बन गे हे। त बात अइसन नइ हे। बात का हे बताहूँ मैं आप मन ला, काबर पूनम के आवत हे एक ठक नवा पिक्चर जेखर नाम आय कइसे बंधना म बांधे रे। 27 फरवरी को पिक्चर रिलीज होही अउ ये पिक्चर ला लेके जोन जानकारी दे हे अउ ये पिक्चर म वो जो माँ बने हे ओखर कुछ सीन ये फोटो म इंस्टाग्राम म शेयर करे हे। वो ये लिखथे, मया के बंधना बंधाए के बाद भी अपन आत्मसम्मान बर मया ला छोड़ देथे। ऐसे किरदार ही चित्रा, जेन अपन मया बर सब कुछ करथे। अब वो महतारी बनथे अउ जब मया के चौखट म खड़े रहिथे, तब ओखर जिंदगी म का कुछ होथे, ये देखे बर आप सब्बो झन आहू सिनेमा घर। 27 फरवरी को पिक्चर रिलीज होवत हे, जेखर ट्रेलर आ गे हे। ये फिल्म म जागेश्वर वर्मा, पूनम गोस्वामी, दिव्या नाग, रुद्रा राजपूत नजर आए हे।